हरी सिंह नलू वाला शेर सुना दो कहना वाह भाई वाह ढाबाले ने पटाका पाता ढाबाला अशोक साउथ अफ्रीका बहुत बड़ा धन्यवाद मैं करना मेरे यार दे यार साडे लाइव जुड़े हुए ने पास कस्बा ते नाल भरा साडा अशोक बहुत बड़े मान ने
ਫਿਰ ਉਹਨੂੰ ਸੁਣਾਈ ਮੜੀ ਗੱਲ ਵੀ ਢਾਬਾ ਰਿਆ ਉਧਰ ਪਾਰਸ ਕਸਵਾ ਤੇ ਨਾਲ ਭਰਾ ਸਾਡਾ ਅਸ਼ੋਕ ਹੈ ਸਾਊਥ ਅਫਰੀਕਾ ਦਾ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਢਾਬਾ ਦਾ ਸ਼ੇਰੂ।